आए बोड़िया। ना बाबू जी, वो तो ए, इब बता दे बेटा। शक मेरे पहले था भाई। इब भी कोनी बोल लगे? बता दे बोल बाली। तो मेरी गलती के है, नू बताओ, के गलत करया मन्ने? सही के करया तन्ने, हैं? बता एक बार, के करया तन्ने? मन्ने जो करया वो तो गलत, और माँ जो करण लाग रही थी वो ठीक। लेकिन बात भी तो है, बताओगे किमे? बाबू, माँ की जो ये हालत होई ना, वो मेरी वजह तै होई है। वो मन्ने अपने भाई तै बताई थी सारी बात कि भाई, बाबू नै उरै ल्याके एक बार इन्ने समझा जा। क्यां में बड़ रही है या बहू? प्रिया। हाँ माँ। के करे रसोई में? किमे ना, बर्तन साफ करे, इब्बे के हो गया? ना, वे कपड़े पड़े, कौन धोगा उन्ने? माँ, 10 हाथ तो मेरे है ना कि एक साइड में तो बर्तन धोती रहूं और दूसरे वाले ने कपड़े धोऊं, ना होवे मेरे पे। बर्तनां आला काम खत्म करके तो धोऊंगी। ए, तो फिर धोवे कदगी? सांझ ने धोगी के? माँ, तन्ने नू दिखे कपड़े पड़े हैं, एक बार देखिए, मेरे एकली के कोनी ना, सारे कुणबे के ही है ना। वहाँ महारानी सूती ऊपर, उस तै भी कह सके है। एक एक ने कहूँ मैं काम की, थमने आप पे दिखे कोनी। एक एक ने नी, तू तो सिर्फ मेरे तै ही कह्या कर, मेरे तै ही दुश्मनी है तेरी, और किसे तै कोनी। तेरे तै क्यों दुश्मनी है मन्ने? उस तै के कहूँ कोनी? ना, काम की कह ना तो बस सोवे कोनी इब लग, नीचे आके काम करे। तो फिर तू कह दे जाके ने। अच्छा, मेरा मैं कह दूं, है। मेरा बुराई का भांडा सिर धरवा दे, खुद ना लिए कदे। तो मैं चढ़ूंगी के ऊपर इब कहने उसने? के हो रहा है? के जरूरी है उसने ऊपर जाके सोना? तो कह दिया कर पहले ही, बेबे यो काम करके जा। माँ, मैं तो तेरे ती कह सकूं और मैंने कह दी, मेरे पे कोन धुपे कपड़े, बर्तन साफ करे हैं, अरे और भी काम बाकी है, वो और करूंगी। ए तो मन्ने कोनी बेरा, चाहे कोई सी करो, करो काम ने। ना तू मेरे तई कह ले ना, और करना तो मन्ने है, जदे तू मेरे ती कह है। तो कर ले फिर, किसकी बात देखे है? कोनी करूं पर मैं, या भी मेरी ए जिद है, नू लगा ले चाहे। तू ना कर, तन्ने मैं बताऊंगी। मैं बताऊं माँ, एक के घर में रह के एक हांडी में दो पेट ना करे, फायदे में रहेगी, जे घर ने बसाना चाहो तो सुख ती। मैं तो नुए करूंगी, नुए चालूंगी, कर ले के करेगी मेरा। ठीक सै तो, मन्ने भी बहुत घणे दिन बर्दाश्त कर लिया, इब ना करूं। पहले कर लिया करती कहे कहे सारे काम, पर इब ना करूं। तो कौन सा सिर फोड़ेगी? फोड़ेगी सिर? मन्ने क्यां ने फोड़ना है किसे का सिर, अपने काम तक काम रखूंगी बस, लाला चौपड़ी ना करूं ज्यादा। ना, या भी मैं ही देखूंगी। तो देख लिए माँ, ठीक सै। हाँ, तू अपनी चला और मैं अपनी चलाऊंगी। मैं तो किमे ना चलाती अपनी, घर का काम मैं करूँ हूँ। तू मेरा आगे ना बोले, कर ले जाके काम। माँ तै कोन कह्या जा, इस महारानी ने मैं ही सीधी करूंगी। देख्या, किसी सूती है महारानी, कम तै कम नुए शर्म कर ले, कित सै अर कित नी, थोड़ा बहुत लखण है कि नी तन्ने? के शर्म करूं? तन्ने घणा लखण है, तन्ने न्यू कोन बेरा सुते आदमी ने कोन ठाया करदे। अच्छा, क्यों? इतनी क्यों टाढ है सवेरे सवेरे तू? किसे महाराज की बेटी है के तू? अक जो तन्ने सुत्ती ने ना ठाऊं। हाँ, हूँ। वो नीचे काम बाट देखण लाग रहा, जाके वो निपटा ले। वो काम करना तेरा काम है, मेरा कोनी, समझ गई? अच्छा। हाँ, नौकरानी कोनी इस घर की मैं। फिर मन्ने नौकरानी समझ रही है के तू? वो मन्ने कोन बेरा, लेकिन मैं कोनी काम करूं। मन्ने अपना घर एक गिलास कोन ठाया पानी का। तो उरे तो करना पड़ेगा, सासरा सै यो तेरा, समझी? मेरा सिर ना नहावे, ठीक है? और मेरे गेल ना माथा मारे, लिकड़ जा। मैं सिर नहा रही हूँ? हाँ। मैं नीचे ले जाण खातर आई हूँ, और खड़ी हो ले चुपचाप। मैं भी कोनी जाऊँ, मेरा जी कराया जद उठूंगी, जी कराया जद जाऊंगी नीचे। अच्छा। तू कौन है रे? फिर इस घर तै क्यों चली जा ना, जो हमने भी फुर्सत मिल जा, तन्ने भी मिल जाएगी आराम। जमा भी कोनी लिकड़ूं, जिस तरह तू आ रही है ना ब्याही, उसी तरह आ रही हूँ मैं। अरे तो तन्ने तो अपने घर में कदे पानी का गिलास भी ना ठाया, तो उससे घर में चली जा उल्टी, क्यों कहेगा कोई काम की? क्यों चली जाऊँ? तेरी कमाई का खाऊं मैं, कतरा लोग का खाऊं मैं? अच्छा, तो लोग का तो तेरे का भी मैं ना खाती, समझ गई? और फिर भी काम करे जाऊं हूँ, तो काम करना पड़ेगा बराबर का। तो तेरा क्या जोर पड़े है, हैं? माँ तो तने किमे कहती ना, वा तो तने कति काबू कर रखी है, कति अपनी फंटिया में ले रखी है, तो के मैं भी कहने तक गई? मैं तो न्यू करया करूँ। तो मेरी बात सुन, मेरे ऊपर कोन चालेंगे तेरे जादू टोने, और चुपचाप खड़ी हो जा, घर का काम निपटा ले। हाँ, छोड़ मेरा। कोनी छोड़ूं, कर ले, क्या करेगी? हाँ, बोल। हाँ, छोड़। खड़ी हो, पीछे चाल तू पहले। आज तन्ने अर माँ ने दोनों ने देखूंगी। छोड़ मेरा। नीचे। थोड़ा नू भी देख लियो, यो प्लाट खाली पड़्या है, किमे जुगाड़ करके इसने बना भी ल्यो। कही तो थी कुलदीप ताई, ना थोड़े दिन और रुक जा। पापा बोले मौसम खराब चल रहा है। छोड़ मेरा। ए, नू के तो धक्के मार रहे इस बहू के? के बात होगी ये? बाबू, थम एक बार चुप रहो। माँ। हाँ। इब कह इसने काम की, नीचे लिया ही ना मैं, कह दे इब दिखा तेरे कहे तो काम करा है कि? मेरा कमरा में क्यों भेजी थी या? ए, मन्ने कोनी भेजी। तो और किसने भेजी है? माँ, या इतनी टाढ क्या ये ऊपर है? मन्ने कोन भेजी, नू क्यां तै कहे है, तन्ने ही तो कही थी। अक जा, तेरे में हिम्मत है तो तू जगा ले ऊपर जाके, जगा ले मैं तो। तो अगली सोवे थी, सोण देती। अच्छा, मैं भी सो जाऊं तो इसकी ढाल तो चल जाएगा घर का काम? क्यों, घर का काम कौन करेगा? तन्ने करना काम। या तो बात सै, मैं एकली क्यों करूं घर का काम, या क्यों ना करती? क्यों करूं इस घर का काम मैं? किसी बात करण लाग रही सै? बहू तो दोनों सैं, दोनों ने काम करना पड़ेगा। माँ, इब या बात ना ले आइए अक तू मेरी सागी बहू है अर वा देवर के बेटे की, या बात ना चाले, क्योंकि साझे में रहवां हां, तो काम भी बराबर का करना पड़ेगा। ए, इसने के कहूँ मैं? या बेचारी बालक है इब्बे, इसने काम की कहूंगी? इतनी समझ कोनी इसने जितनी तन्ने है। अच्छा माँ, बात तो बड़ी मार ले, बात तो बहुत बड्डी बड्डी कर ले, समझ क्यों कोनी इसमें? अरे समझ नहीं ना तो तेरे पे सीख ले। अरे ये बड्डी बाण बरगी रही, इस पे कोनी पूछ ले? ना बाबू, मेरी तो कदर ए कोनी इसने। जिठानी धीरे धीरे सीख लेगी, तो हम तो गैल ही पड़ गई इस बहू के। तो माँ सिखा तो सरी, आदत तो गेर कम तै कम। बेड पे सुत्ती सुत्ती सीख लेगी के? तो थोड़ी देर सोगी तो कौन सा पहाड़ टूट गया? रोज का काम सै इसका यो, आज का नया काम कोनी कोई, मैं पागल कोनी। माँ, घणी बोलण लाग रही, इसने चुप करवा ले। देख ले बाबू इब। बेटा, ठीक कह है या। के ठीक है ताऊ? रिश्ता करण गए जो मेरा बाप ने कही थी खुल के, अक म्हारी छोरी काम कोन करेगी। एक काम सबके माँ बाप नू ए कह्या करे। और बतेरा धन ल्या रही हूँ मैं तो। ए, धन तो ले रही सै, वो तो बात ठीक सै, काम करोड़ा तेरा आगे होगा बेटा। धन की धौंस दिखाओ यार, वो धन भी तू ए काम में लेण लाग रही है। म्हारे में तो किसे ने काम में कोन लिया, ना मेरी तिजोरी में धरया। किसे पे होवे तो मरोड़ करे ले, और जिस पर ना होवे फिर के कर ले वो? किसी बात करण लाग रही बेटा? तू इतनी टाढे ना, इसका बेचारे का ब्योंत देखिए, काम हो जाएगा इससे? एक बात बता दे नै, यो कलह तन्ने करवा राखी घर में सारी। मन्ने क्यों करवा राखी? इसने करवा राखी है सारी। मन्ने क्या करवा दिया माँ? नाश की जड़। इसका इतना बोलण का ब्योंत किस तरह है? दो बात तो बोलेगी। फिर हाथ भी चलाओ उतने ही, दो काम क्यों ना कर सकती है? तन्ने दोनों बराबर रखनी चाहिए बहू, समझ में कोनी आती तेरे कोई बात भी। ना, मेरे ना तो बाबू, किमे कोनी आता। उसका ना धन घणा है ना, जा तो माँ तो उसने सिर पर बैठा के रखेगी। बेटा, धन घणा तो फिर क्यों ना कर ले? मैंने तो अपना काम में कर रखा है और पूरा कर दिया जो मेरे हिस्से का था, बाकी का काम पड़ा है, चाहे तो तू कर लिए, चाहे अपनी बहू पे करवा लिए। अच्छा, मैं करूंगी काम घर का इब। शर्म कोनी आवे इसने कहती हाण, देख ल्यो। जाए, तू भी जा, अपना काम कर ले। अरे मैं भी कोन करूँ माँ, सीधी सी बात है। थोड़ा बहुत हाथ बंटवा दिया कर बेटा, हाथ कोन टूटे। आप उरे बैठो। बैठूं के, मैं बैठ रहा हूँ मैं तो। एक बात बता दे तू मन्ने। के? पीज आली है तो सर पे मूतेगी के? हैं? फिर नू थोड़ी होया करे, खुद तो समझ ल्यो। अरे के होया करे फिर, नू बता दे, यो होया करे। एक तो इतना सारा धन लेकर आ रही है। फिर धन लेके आई तो? दिमाग ते काम ले ना, कित जा रहा दिमाग? देख, बड़ी म्हारा ब्योंत इतना कोनी, कल हमने किसी चीज की जरूरत पड़गी तो या बहू दे देगी बड्डी, हैं? ओहो, आड़ा फर्क पड़ रहा तेरे तो। हाँ। एक बात बता, भगवान सबके काम चलावे सै। नू बता दे नै, आज तक या बहू ना थी जब वा चलाया करते म्हारे, हैं? इसका तो ब्योंत कोनी, या के चलावेगी? मैं नू सोचूं हूँ, छोटनी का पीहर तो अपना सही है, हैं? इसका वो हो जाएगा, ले दो कमरे बन जाएंगे इसमें, ढंग का ढूंढ हो जाएगा। कोनी बनाने हमने कमरे। कोनी आवे। कोनी बनाने हमने कमरे। अच्छा, रिश्तेदार पे मांग के कमरे बनावांगे के? कमाण लाग रे बालक। अरे या बड़ली बहू है ना, शुरू में आई थी, इसकी इज्जत करेगी तो ठीक रहेगी। रिश्तेदार क्यों होया करे? आड़ी भीड़ में काम आ जा, इस खातर। हम इस बात ने ना समझो, मेरा दिमाग तो सही है, थारे कोनी दिमाग। ठीक सै ना, तो अपना काम कर ले, मन्ने भड़क ना दिया कर, रोला नहीं होना चाहिए घर में, पहले बता दूं तन्ने। तो घर का काम सै कितना, इतना कलेश करवा रही है बहू। क्यों, वा एकली क्यों राखी रहेगी? उन्ने ठेका ले रखा थारा? के डांगर बंध रहे हैं उरे? वैसे ना डांगर बंध रहे हो, घणा काम हो जाए घर का। मन्ने बेरा सै, मन्ने भी घर का काम करया है। अरे तू उसने नू कोन कहंदी, थोड़ा बहुत मिल बांट के करवा लिया कर। ए भगवान, या छोटनी बहू बेचारी बालक है, क्यों इसके सिर पर चढ़्या करो सारे? रखिए बाबू, पर नो सवेरे पहले अरे के कलह मचा रखी यार, बेगन कर रखा है। नू तो दे लिया, और भी रह हड़ता में एकले रहोगे, पड़ोसी का मकान ठट्ठा देखण डर। भाई, ओ छोटली बहू हाथ ना लाओ काम के, हैं? वा नू बोली, बड़ली आगी प्रिया, नू बोली, मैं तो कोनी करूँ एकली। ओए, तेरी गई भी यो सै के, यो रोले रह गए के? ये रोले मचा रहे हैं। चार रोटी गेरनी है, चार कपड़े सैं, उनमें भी साला रासा हो रहा है। तू देख ले बेटा। तो छोटली बहू ने भाई थोड़ा बहुत सूर सिखा दे, तो क्या आंट लागे, नू बता। वो तो सही, फिर सिखाना तो पड़ेगा, बड़ली कत्ती करेगी नू। या नू है, वो तो पीसे आले सैं, कदे काम आ जाए, पीसे ले लेंगे। बोल, इन्हें तो पीसे पीसे दिखे। अपने कमाए पूरे पाटें, कोई बोरी ना गेरे, ठीक। हाँ, या बात समझाऊं। बेटा, के बेरा किसा टाइम की समाज है, थमने नहीं बेरा। फिर? आगे की सोच के चालनी चाहिए, थम सोचो कोनी। कोई रिश्तेदार पर लेवांगे ने, तो अगला पीसे वापसी ले आओगा। हाँ। पैसा वाली बात रहेगी दूर की माँ, पहले घर का माहौल वो खराब ना करो, ठीक सै? फर्ज बना छोटी का काम करना बराबर का, बड्डी काम करी छोटी सोगी, के सीखेंगे आगे? या खाली सोवे सोवे भी कोनी, थोड़ा बहुत तो काम भी करे है। अरे कल न्यारे होगे दोनों भाई हमें, फिर भी तो करेगी ना। फिर कौन करेगा? फिर या करेगा इनका? भूखे मरेंगे अगले फिर। क्यों उल्टे काम सिखाओ मैं काम का ना। आडी बात करनी है मेरे यार, सारी बार कोई यहाँ बूझ ले इनने। कहूंगा फिर नु कोई इतना बहू की मेर आवे, मैं जा मैं ना कहंदा बाबू तन्ने बेरा। नु ही कहे तन्ने तो मेर आवे सै। तो आवे सै मेर। ठीक है। तन्ने अच्छा भला बेरा, घर का काम इतना सै कोनी, दो काम करे उसने गा दे है। तो माँ, एक बात आ ना, उसका के हो रहा है? छोटी होगी उसतै, जब वो बड्डी कर सके, छोटी के हो रहा है? इतनी समझ कोनी बे उसमें। देख ले, समझ कद आओगी? अगले जन्म में आओगी। अरे, हारी बीमारी हो ना तो भी कर दे अगली। ठीक ठाक पड़ी हो। टाइम के साथ साथ आया करे समझ, एकदम तो कोनी आवे किसे ने भी। या तो आंधी लागी थी काम में, तेरे तो कदे सर पे बैठी ने। मैं बताऊं बाबू क्या बात है, किसा ना पाम से देवा छोटनी, उसे में इसके सारे आए हो। अरे क्या ने, दो बालां की जोड़ी ल्या दी अर पायां की पजेब ल्या दी, कूदी हांडे सै अगली। हाँ, बस ले। बस। इतना बतेरा मान। वा बेचारी गरीब की सै, वा किमे ल्याण कोनी पाई। बस इसने तो तो थारी के गुत्थी कोनी आई थी, मेरी मेरी गिणा दी। अरे पाणी में रह है, इब समझ में आई मेरे क्यों मेरा अवमान उसकी। हाँ, सही है माँ, सो जाया करे, कोई दिक्कत। ठीक सै भाई, मैं चालूं काम पे। हाँ, चलो, अब माँ बैठे बतलाओ। ले पैंडा तू भी। गला ने खा लिया मेरे ताई। क्या हो गया भाई, किस तरह बड़बड़ांदा हो? के बड़बड़ाऊं हूँ भाई, घर ना बड़दी जूत बाजे पावे है। बात क्या होगी ताऊ? बात क्या होगी भाई, तेरी बहू काम के हाथ लावे कोनी, और तेरी ताई है ना वा, वो उसकी मेर घणी ले सै, और ये सारा काम बोड़िया लागी रह बडली। तो के हो गया फिर, कर ले तो मेरी भाभी। यो मलंग सै, यो न बोड़िया ने कती नहीं समझावे। थोड़ा बहुत तो कहनी चाहिए भाई, भाभी के लिए मिलके काम करवाया कर। जो करण का हुआ तो आपे कर ले, उस ताई समझाण की जरूरत है, बालक भाई तो करे ने, तो घर ने कड़ाए कोनी होवे। सुन गया, 20 वाले के मिल गए, सर फोड़न हो रही है तो। तो ताऊ मेरे क्या ना सर पर चढ़ा है। मैं के चढ़ूं भाई, कह भी नहीं सकता के। ठीक सै भाई, न समझा दिए। चल भाई, ताई बुढ़िया ने समझा। देख ले बाबू, घर ने बाद में बड़न दिए, हाँ, पहले दो बात सुनाएगा मेरा ताऊ। कोई बात नहीं, बड़ा है, ताऊ ने बोल दिया। भाई, तू भी बोड़िया ने समझा, पूरा दिन मोबाइल देखे जा है। के समझाऊं मैं उसने, मानना तो कहो अभी। मेरी भाभी करे जा सारी हाण काम, उसका क्या हाड बांगा होवे? मैं तो अपनी बेइज्जती समझूं, उसने कह की ना, मान मार दे जद्दे। बेटा, साझा का काम है, बड़ी बोड़िया भी करे है, छोटी बोड़िया ने समझा। बेटा, ये छोटे मोटे रोले बड़े हो जाया करें, बोड़िया जाके भी समझा। ठीक है बाबू, तो कहे तो एक बार फिर बात कर लूँ। उरली कान धर दे यो तो, और मेरी बात सुन। ये कौन सा तरीका है फोन खोसन का? आराम तै भी बोल सके। नू बता, चाहो के तै? के कर दिया मन्ने? किमे कर दी कोनी, यो तो रोला है। किमे बात बताओगा, किसने के सिखा दिया? मेरी भाभी सारी हाण लागी रहे, उसका गेली कदे नू कहा है, ल्याओ मैं भी करवा दूँ काम। पर सीधा बोलना है, भाभी का हिमाती बन के आया हूँ। हिमाती के होता इसमें? दिखा है बैठी तो कही जाएगी काम की। हाँ तो कोनी करूँ मैं काम। तो के करना? तेरी भाभी रही, उसका के बनेगा? वा तो लागी रहे है। तू भी लाग जा कर फिर गेले, जितनी मेर आवे ना। और मन्ने कहने की जरूरत कोनी। मैं बाहर के काम देखूं कि काम धंधा देखूं कि थारे आड़े घर के रोले सुलझाऊं? तू मन्ने मन्ने कहण लाग रहा, तू उनती कोनी कहंदा किमे भी? उनती कहण की जरूरत कोनी। तेरी ये शिकायत सै, इब भी मेरा ताऊ तो चार बात कह गया है। नू कह सिंगर की बैठी रहे है, एक वो ढोबरा ले रही है, उसमें बड़ी रहे, और किमें काम है? जांदा जांदा चार बात ताऊ और सुना गया मन्ने तो। उसने सुना दी ने, तेरी ताई ने जाके पूछ, जद वा ए किमे कोनी कहंदी मन्ने काम करण खातर है, तो वा क्यों गेला पड़ रही है मेरे? ताई ने तो तू सर पर चढ़ा राखी है, वा क्यों कहेगी तने? उसने किमें करना पड़े है? उसका भामें कितने सिंगरी हांडते हैं। बस तो फिर मैं उसे की सुनूंगी। और तेरी भाभी जे न्यू सोचे ना अक सासू बन जूं, बनन कोन दूं, जिठानी है ना तो जिठानी की हद में ही रहेगी वा। यो तो मन्ने दिखा ही था, किसे ही कोन माननी तने। बस फिर जा आड़े ते, क्यों माथा मारे मेरे गेले? मन्ने ही टाइम खराब करया तेरे गेली। हाँ तो फिर कौन कवे? भाई तै बताऊँ यो घर में जो भी चल रहा है, मेरे तै ना समझे ये। बाबू और भाई आके ही समझाओगे इनने। मैं तो दुखी हो ली बस, कितने एक दिन बर्दाश्त करूँ इब। हेलो। हेलो। के करा है भाई? अरे बेबे, डांगरा ने पानी पियावा था, और बता। बस ठीक सूं मैं तो। मैं नू कहूँ थी, बाबू कित सै? की बात होगी? तू बाबू ने लेके उरा आ जा। अरे बात तो बता, बात की हुई है? के बताऊं भाई, नाक में सूतली पो राखी, नू समझ ले बस तू। या भी आ रही है बराबर के घर में, पर बुढ़िया इस तै किम्मे कोन कहती, कोई काम करण की। या की बात हुई? क्यों कहेगी भाई, तन्ने के बेरा कोनी अपने ब्योत का, अर वा है ठाडे घर की, थानेदार की बेटी सै वा, किस तरह कह दे उसते, लालच इनके मन में भी है। बेबे, बात तो तेरी ठीक है, लेकिन देख, अगर मैं और बापू आ गए तो बात बिगड़ जाएगी उड़े। तो भाई के करूँ, नू बता, मेरी कोई सुनता तो कोनी, किस तै कहूँ मैं? सुन तू, और किमे हथकंडा अपना, मैं तने एक बात बताऊं, सुन। मेरा दोस्त है एक संदीप, वो शेवड़ा है, और वो तने सारी विधि बता देगा के के करना है, और इस तरह सारे काबू में आ जाएंगे तेरे। काबू में आ जाएंगे मतलब? मतलब कि टूने टोटके करे हो। मतलब फिर ये सारी मेरी बात मानने लग जाएंगे? बात मान, इशारे पर नाचेंगे। अरे भाई, यो काम तू तावड़ा करवा ना, सारे ना, बस या बुढ़िया बुढ़िया मेरे इशारे पे नाचण लाग जा, और तो मन्ने किसे की जरूरत कोनी। तू चिंता ना करे, मैं तेरे धोरै नंबर भेजूंगा, तू चली जाइए। ना ना भाई, नंबर नंबर ना भेजै। देख, मन्नै लागै इन बाब्यां ते डर। तू नू करिए, मैं तेरे गैल्या चाल पड़ूंगी, तू बता दिए कित आणा है। चल ठीक है, तो मैं बता दूंगा। अरे भाई, तेरा बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, नू बता, किमे उल्टा सुल्टा तो नहीं हो जाएगा? अरे नहीं, किमे कोनी होया, वो जानकार है, मेरा दोस्त है, बताण लग रहा। देख लिए भाई, तेरे पे भरोसा करके कर रही हूँ ना, तन्नै बेरा ना मैं इन चीजां में घणा यकीन ना करया करती। हाँ हाँ, चिंता ना कर, अगर मैं और बापू आगे तो देख, वाए बात है कि अपना ब्योंत तन्नै बेरा है, तू घर ना आके तन्नै कुकर डांटेंगे, सारे काम उल्ट जाएंगे। ना ना, वा बात तो मैं सारी समझूं हूँ। और फिर वाए बात सै, पार तो उरै ए पड़नी है, बस। कितनी बार आके समझा के जाओगे? बस, अच्छा, ठीक है। फिर नू बता, वो बाबा किमे पैसे टके भी लेगा के? तू उस चीज की चिंता ना करे, वो अपना बजट में रहेगा। अच्छा रे। ठीक सै, तो फिर आऊँ हूँ मैं जल्दी ए। ठीक है। तू मेरे तै बता दिए फोन करके कद आणा है अर कद नहीं। हाँ, मैं शाम ने बता दूंगा तन्नै। ठीक सै, अर मैं आगे तै जिक्रा करूँ ना जदे बताइए, कई बार तेरा जीजा धोरै होवै, कदे उसकै आगे बोलण लाग जा। ना, ना, ना। ठीक सै भाई, तू तावळा ही बताइए मेरे ती, घणी ढील ना करिए इस। ठीक है। ठीक, हाँ, हाँ, ठीक सै ले। हाँ, ठीक सै भाई। ठीक है, ठीक। के बात, क्यों काट दिया, बतला ले, हाँ? बस बतला ली तो, और के सारे दिन उस्से गैल बतलाए जाऊंगी। किसका फोन था? भाई का फोन था, माँ तै तो बात होई ना। अच्छा? हाँ, माँ तो रह रही है। कर ले भाई, कर ले, मेरे लग कर ले, बैलेंस खत्म हो गया तो। ना, ना, कर लूंगी बस, होगी भाई तै बात। चुगली रहेगी, बतला ले, और माँ तै बतला ले। के बात? और तो सारां नै गैल दबाए राखी है, तम भी इसी बात करण लाग गए के? अरे तो जब देखो फोन में ला रख दे, माँ धोरै ना, घर के काम तो आप हो जा हैं। मेरे समझ में ना आती, ते दिमाग में बड़ के रहा है थारे। दिमाग में है दिमाग, तेरा दिमाग हो रहा पैदल। सारे घर क्यां नै दिखै है, बाबू नै भी, काका नै भी, दीपक नै भी, कि मैं घर का कितना काम करूँ हूँ, पर थमनै अर थारी माँ नै कद्दे ना दिखै जिंदगी में भी, चाहे थारा कितना ही कर ल्यो मैं। इसी बात ना कर, नू तो मैं तेरी सपोर्ट करूँ, कहूँ, माँ बाप नै कहूँ। रहण दो बस, किसी सपोर्ट करो हो, जे सपोर्ट करो हो तो इब आके न्यू कोन बोलो थम। यार फोन पे के है, 2-4 मिनट बतला लिए भतेरे, तो लाग रहा 20-20 मिनट तक। तो रे कितनी बार बतलाई हूँ, देखियो एक बार टाइम। दिखाइए। 2 मिनट भी पूरी ना बतलाई। तो इब दिन लिकड़ गया, दिन पूरा पड़ा, इब डट जा, शाम में फिर मिला खड़ी हो जाएगी। ना, मेरा ही हाथ में फोन लेणा दिख गया, और किस्से का कोन दिखता इस घर में। अरे, औरत के मतलब मना, औरत के मतलब, मतलब तेरे तै है तो तेरे तै कहूंगा ना। फिर के मेरे तै कहनी जरूरी है, जब मेरे तै मतलब है तो? टाल कर दे, बतला खूब, ठीक सै। बस आगे तै ना कहियो मेरे ती। बतला, ये रिचार्ज महंगे कर दिए तुमने। मैं नू कहूँ थी। हाँ। वो दीपक नू कह था कि एक बार उसनै कोई काम था होगा, बेरा ना के काम बतावै था, तो मन्नै जाणा पड़ेगा आजकल में। वो जद भी फोन कर देगा तो मैं जाके आऊंगी, पहले ही बता दूं। काम है तो तन्नै के मतलब, तेरा के काम है तो? काम तो मेरा किम्मे कोनी, वो किते जाण की कह था, कोई नौकरी धंधा देखण की। फिर नू बोल्या, "बेबे, तू गैल चाल पड़िए।" तू नहीं बनेगी फिर उसकी। इसी कोई बात कोनी, फिर भी वो बालक सही पे, उसमें इतनी समझ कोनी। वो नू बोल्या, "तू मेरी गैल चालिए।" वो किते दुकान पर देखे है, तो नू बोल्या, "तू ये बात करिए अगला ती, तो मैं चली जाऊंगी, के हो गया?" चाले पाड़ दिए, वो कुंगर रहा, वो बात ना कर सकता। हे भगवान, इतने सवाल जवाब ना करो। मैं बस नू कहूँ, बाहर काम पे जाओ हो, तो मन्नै गैल तै जाणा पड़ गया, तो मैं बताऊँ कोनगी, आज ए बता दी मन्नै। हाँ, हाँ, चले जाइयो। हाँ, बस। ठीक सै? ठीक सै। राजी? हाँ, हाँ, राजी। इब किमे मिला ही रोटी राटी की? ला, घाल के लाऊं इब्बे। बड़ी मेहरबानी। भाई, हाँ। कितनी बार लगेगी, नू बता दे, मैं तेरे जीजा तै झूठ बोल के आ रही हूँ। और 10-15 मिनट लगेगी बस, ठीक है। और दोबारा तो नहीं आणा पड़ेगा? हाँ, बस एक ही बार का काम बेबे। आ जा तो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। फिर आ गए ना। आ गया भाई। आ गए महाराज। आ देख बच्ची, बोल बच्ची, के कष्ट है? मन्नै ही बताणी सै के? हाँ, हाँ, अपने बतानी। बाबा, मैं तो मेरे घर आळा तै दुखी हूँ बहुत घणी। मेरे देवराणी आ रही है एक काका के परिवार में, और साझे में रहवां हाँ, ना वा घर का किमे काम करती। अलबत्त तो मेरी सासू नै सिर पर चढ़ा राखी है वा। मेरी सासू मेरी एक भी ना सुणती, और सारे घर का काम मेरे पर करवावै है। तो भाई नै बताई मेरे तै थम। दोस्त है मेरे ये, मतलब बताई, आपके बारे में बताई है मन्नै। यो नू बोल्या, अक बाबा इलाज कर देगा, फिर तेरी सासू तेरी सारी बात मानण लाग जाएगी। तो उस माई की बच्ची, या तो छोटी सी बात है। अर जो मैं कहूँगा ना, नू करी जाइए, अर तेरी मुट्ठी में सारा सौदा हो जाएगा, तेरा परिवार। बस बाबा, मैं न्यू ए चाहूँ हूँ, थम जो कहोगे ना, मैं वो ए कर दूंगी। के करना है वैसे? वो तो मैं बता दूंगा, बात सुन ले, भेद नहीं लागना चाहिए मैं कित तै के ल्याई हूँ और कौन बाबा है, नहीं मेरे और डंडे लागण वाले हैं फिर। ना ना, मैं क्यों बताऊंगी किसे तै, मैं ना बताऊं। बताओ बाबा, ठीक है, चिंता ना करे। ठीक है माई की बेटी, ले माई की बेटी, डरे ना। मतलब बाबा है। ठीक है। या पुड़िया है, तड़के सांझ खाणा में ना एक एक चुटकी मिला दिए। अच्छा। सारा तेरा काबू में। बाबा, रोटी तो वा मेरे हाथां तै गलवाती ए कोनी, चाह में मिला के दे दूँ तो? हाँ, क्याहें में दे दिए, उनने खाणी चाहिए बस। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक सै। फिर नू बताओ, कितने एक दिन में मतलब बात मानण लाग जाएगी मेरी? दूसरे तीसरे दिन आराम दिखेगा। अच्छा। हाँ, बहुत घर मन्ने नू बसा रखे हैं, जिनके जमाऊ जुड़न न हो रहे थे, वो बसा दिए। ओ बाबा, भला हो थारा, मेरा भी बस जाएगा ना ढंग ती। फिर भाई तू तो के, मैं नू और बूझूं हूँ, दोबारा आणा है? ना, दोबारा बेशक ना आइए, ठीक सै। अरे या काम तो सही करेगी ना कदे किमे? बावली, मैं क्यां नै और करूँ था? ये मैं बहुत बढ़िया मंत्र जाप रख्या मन्ने, ठीक सै, जब या भभूति बणाऊँ हूँ। अच्छा, ठीक सै, चल। आदेश। आदेश। इस कप में अलग तै मिला दूँ अर बुढ़िया ती चाय मैं ही पकड़ा दूँगी। बस बहुत है इतनी तो। कुलदीप नै या बहू इतनी सिर पे बैठा ली, देखियो को डाण गई थी, अर इब ताईं नहीं आई है, अर ना नू बता के गई कि मैं कित जाऊं हूँ। तो कुलदीप नै तो बता गई होगी, सारां नै बता के जागी के, किसी बात करण लाग रही है। हम घर में कोनी के? इब चाह बनानी थी, के करूं? भाभी, किमे चाह पाणी बना ल्या। देवर, मैं भी चाह की कहूँ हूँ, वा बहू जा रही है बाहर नै, इब ताईं नहीं आई है। तो छोटली बहू बना लेगी, तू बना ले, तेरे के हाथ टूट गए, चाह बनाने में के जोर लागे है? हाँ, कह दूँ उसने, मन्ने बनानी दिखे है चाह भी। भाई, वा तो किसे की कोनी मानै, कोनी बनावै चाह वा। चाह चाह के जी, किम्मे काम कोनी करे। के बात होगी, क्यों करा? अरे के बात होगी कुलदीप यार, अब बुढ़िया गई हो किते काम। नू कहा चाह बना ले, चाह ये कोनी बना ले भाई। इब ताईं नहीं आई है, नू थोड़ी। दी माँ, चाह में के है, गेर के थोड़ा पानी में पत्ती चीनी दे दे, उबाल के ना बता। उसमें जोर आवै तेरी माँ नै तो। ओहो, तो उसने भी देखना चाहिए, घर में काम घणे हो जाए है। तो बता गई है, उसका भाई आ रहा बाजार में, काम सुनना है। बता, इब सारां नै बताई जाई अगली। अर या आगी, ले कर ले किमे। आए, के कती भूल गई थी घर नै भी जाना है। माँ, लेट होगी, पैदल आई हूँ, टेम्पू तो ना मिले, बारिश का मौसम हो रहा है आज। हाँ, बहाने तैयार ही रहे तेरे तो। ए बेटा, इसकी कलह ना मिटा, चाह बना ले। चाह बना ले, एक एक कप सारां की। एक घंटा हो लिया इन्हें नू नू कर दिया, चाह, चाह, चाह। हाँ, तो चाह। एक घंटा तो न्यू हो लिया ना बाबू, चाह का टाइम हो रहा है, चाह बनानी थी, वा माँ पै बने कोनी। अब तो छोटली बहू भी बना सके, उसने कोनी कही आ कती। कोई ना बाबू, मैं बना के ल्याऊँ। देख ले, आंधी काम लागी ने, वा 2 घंटा ही सुती पड़ी, उसने कोनी कह सके तू। इतनी चिंता होती ना, तो बखत ते आ जाती। छोड़ ना माँ, क्यों सर में दर्द करे पहले। अरे भाई, दीपक ने कोनी कही तने कि मैं समझा उस बहू ने? अरे घर का यो छोटा मोटा काम भी कोनी कर सके वा। कही थी भाई, मैं समझा दे बोड़िया ने। के कही थी भाई? तेरा जमाए रोब कोनी, क्या है का भी? अरे बाबू, कोनी मानना वा, वा शुरू की बिगड़ेल सै, पाछा करता है। उड़े किमे फली ना फड़ी होगी उसने, अड़े किसे काम करे थी वा। भाई कोनी मानती, पूरे दिन मोबाइल देखे जा है। मैंने कई बार बता। भाई से समझा ली। बता भी ले, ये आ गई चाह, पी ले, दो कप कट्ठी प्या दे इसने। इतनी भी ना पीऊं मैं। गेली ना पड़े रे बहू के। आए कुलदीप खातर और ले दे बेटा बना के। बाबू। ठीक सै बेटा। तम भी कम ए पिया करो, नुकसान करे, गैस बनाओ है। अरे, चाह किसी लागण लाग रही, मेरे तो समझ में नहीं आ रही आज के गेर दिया इसमें। के गेर दिया? दिन में इतनी बार पियो हो, के गेर? ना, ना, इसमें भाभी गेर नखरे बहुत करे है चाह पींदी पींदी। इसा तेजाब मिला दिया इसमें, के गेर दिया, हम पीण लाग रहे रे। इन्ना अच्छा भला बेरा है, मैं किसी चाह पीऊँ हूँ, कम मीठा की पीऊँ, नीरा तो मीठा ठोक रखा है इसमें। पी ले जिसी है, कोई बात नहीं, आगे तो कह दे बुढ़िया ने, कम चाह। हाँ, भीमा, जमा बुढ़ापा में नखरे सीखे तन्ने भी। साले पाड़ दिए भाई। पूरी जिंदगी काट दी। तन्ने तो नखरे दिखेंगे मेरे भी अब। पी ले, पी ले। घणी हाँ, ना बोल, कह दे, ले दे बन्नो का नाम। ले दे, ले दे। तो मैं सही कहूँ, देखियो। ले दे। के सही क्या है? ये बता, एक बात और कहेगी माँ, अगर लुगाई की मेर लेगा, वो डायलॉग तो रह रहा, कहिए माँ एक बार। भाई, या बात के कहन की है? लुगाई की मेर तो तनाव ही है। एक ले, एक ले, चाह पियो, हाँ। भाई, तू ही बनवा ले दीपक। तेरी को करा, ऊपर तो ली भाई, अड़े रहा है, बनवा ले तू, मेरी थोड़ी भाई। हाँ, उसने बना दी चार, मन्ने पी ली। बस के? तो पहले आ जावा रे। भाई, बड़ली बोड़िया है ना, बहुत संस्कारी है, 2 मिनट में चाय बना के ले आओगी। चाहे कितने मेहमान आ जाओ, मना कोनी करती। भाई, बड्डी बहू का अलकस कोनी दे मैं। भतेरी बात फोड़ ली, भीतर नै हो ल्यो। ये मौसम भी ये मौसम खराब हो गया, बारिश आ गई भाई। अरे दीपक, खाट नै ल्या बेटा भीतर। ठंडा हुआ के? लिया ना। ये लखन की लुगाई के उसे इसके हैं। के बात, माँ उठती कोनी आज? माँ, नू किस तरह चिमको? रोटी खा ल्यो, रोटी बना राखी। विद्या। के हो गया माँ? बेटी, मन्नै अकेली ना छोड़्या कर नू। के माँ, किमे बुरा सपना देख लिया? माँ, के बात है? मन्नै डर लाग गया था। माँ, डर क्यां तै लाग्या? हो के गया, नू बता मेरे ती। बेरा कोनी, कौन आया था मेरे धोरै। कुण आया था माँ? के बोलण लाग रही है तू? नींद में थी माँ, नुए कोई सपना देख लिया। खड़ी हो, पाणी पी ले। माँ, खड़ी हो। ना, मैं कोनी उठूं। बेटी, तू मेरे धोरै तै उठिए ना बस, मन्नै बहुत डर लागे है। माँ, इसा किम्मे भी कोनी, तू नींद में तै उठी है, तन्नै ना बेरा, खड़ी हो। के है? दूर हो मेरे से, बताऊं तन्नै। हाथ क्यां तै लगाया मेरे? माँ। अरे, क्यां तै हाथ लगाया? उल्टी कर लिया। तेरी हिम्मत किस तरह होगी? माँ, मेरा हाथ क्यां तै मोड़ा है? बोलने भी गई, हैं? माँ, सुन। जान तै मार दूंगी। माँ, तेरा दिमाग खराब हो रहा है के? क्या करने लग रही है हो? तू मेरे सामने आई किस तरह? जान तै मार दूंगी। माँ, पागल हो गई क्या तू? छोड़। छोड़। छोड़ ना। मारेगी के? कैसे? के उछलण लाग रही, के हो रहा तेरा? इसतै पूछ के हो रहा है? इसनै के बेरा? नू किस तै बूझ, हो तेरा रहा है या के बतावैगी? मैं तो रोटियां की बूझण नै आई थी, जब तो रोण लाग रही थी, नू बोली, "मन्नै डर लाग गया, मन्नै बचा ले।" और फिर देखियो क्यूकर देखे है। के हो गया माँ, बतावैगी किमे? मेरे सामी नहीं हो गया, मेरे सामी जब कोई बोल भी गया ना, तो देख लियो, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। पर माँ। किमे बात भी होगी? बात क्यों थी? क्यों कह मेरे तै काम की? हैं? क्यों कह? काम की? हाँ, मैं करूंगी काम इस घर में। माँ, मन्नै तो रोटियां की कही थी, तेरे तै काम की। मेरे को घणी ना बोले। माँ, तेरा हो के रहा है? मम्मी। ना, मन्नै कुछ कोनी कही। रो ना माँ, के हो गया तेरी बहू ने मेरे मारे घणे। मन्नै मारे? देखियो एक बार मेरे हाथ पर निशान है, देखियो। उड़ै बाई कै दे के मारे मेरा सिर, झूठ भी क्यों बोल रहा है माँ? बेटा, मन्नै इसतै बचा ले, या बहू मन्नै मारेगी। बेटा, देख हाथ जोड़ूं। के हो गया माँ तेरा? तू आज तो पहले तो ना करे दिनू। मेरे इसने बहुत मारे थे, मैं के करूं? मेरा नहीं के चाहवा मेरे ते यार। माँ, तू के बात होगी? क्यों रोवा रखी है यार? बापू, किसी देखियो। बावली बात करे माँ। के बात होगी? छो माँ हो, एक बार रोने लग जाए। अच्छा, दूर मेरे तै बताओ, जब आए तो बात भी हुई होगी, बहू ने के कह दिया तेरे ताईं? या बहू मेरे मारे है। तेरे क्यों मारे थी? बाबू, थम इन तै बूझ ल्यो चाहे, बताइयो, माँ ने क्यूकर गला दबा रखा था? इसका प्रिया का। अरे सच्ची बता, तेरे के हो रहा है? ये बहू ने मेरे मारे थे। हे भगवान, या क्यों मारेगी तेरे? इतना बड़ा चक्कू लेकर मैं खड़ी हो गई मेरे सामने, मैं कोनी आऊँ इसको। तेरा दिमाग कित चला रहा है? किसी बात कर बावली बावली माँ। माँ, एक बार मेरी बात। प्रिया, तू परे रह बेटा, सच्ची सच बता, के बात सुन, सच्ची बता। थारे तै तो रो के बात करे, और मेरे ते इतने छो में बात करे थी माँ तू। अरे। ए माँ। माँ, मेरी बात सुन एक बार। माँ, नू किस तरह देखा है मेरे कानी? दिमाग की कोई नस नुस खराब होगी माँ की, मन्नै लग गया। उल्टी सीधी बात करने लग रही है, बहकी बहकी। डॉक्टर ले जानी पड़ेगी बाबू। ठीक सै तो भाई, कोई डॉक्टर ने बुला ले, उन्हें दिखा ले। बुला लेके ले जानी पड़ेगी बाबू। चल ले माँ। चल फिर, चल, खड़ी हो तो। मैं सोना की गुट्ठी भी ले ली। हैं? मैं तो जबकि उरै ही खड़ी हूँ, के कित गई हूँ? क्यों माँ झूठे इल्जाम लगाण लाग रही है? के हो गया भाभी का? भाई, बहकी बहकी बात करण लाग रही है, बेरा ना कोई हंसण लाग जा, कोई रोण लाग जा है। के गड़बड़ होगी बेरा ना? दिमाग में कोई दिक्कत नहीं। भाई, किसे बढ़िया डॉक्टर ने दिखाओ भाई। एक बार चल भाई, गाड़ी स्टार्ट कर, चल, खड़ी हो, चल। ब्याह में कोन जाऊं मैं। हैं? अरे ब्याह में कोन ले जाऊं, खसमड़ी, डॉक्टर के चलांगे, चल। ना, ब्याह में लेके जाओगे तुम। देख लिया। आ जा उरे ने। मैं कोन जाऊं। ब्याह में तेरे फेरे करवाने हमने। हे भगवान, यो सब क्यों हो गया? दिमागी हालत खराब हुई होगी, और क्या था? हे भगवान, क्या हो गया माँ के? और मेरे पै छो में क्यों आवे थी? और तो किसे तै किमे ना बोली। वो तो ठीक सै, ब्याह लिए टाइम पे ना जान तै मार दे मन्नै तो गला मोस के। के बात होगी भाभी? अर कित गए हैं भाई अर गाड़ी लेके ना? अरे कित गए हैं, उसका माँ का बेरा ना के हो गया, के उसका दिमाग का स्क्रू हाल गया, बावली बावली बात करण लाग गी। अर तन्ने बेरा मेरी तो घेटी मोस दी थी, वो तो तेरा भाई आ गया टाइम पे, छुटवा दी। उसे का हंगामा हो रहा था के यो सारा? और? मैं तो मखा इनका तो रोज का काम, फेर लड़न लग गए होंगे। चुप रह बस तू, या तो तेरी गैल्या जा रही थी, कौन लड़ा था? सारी लड़ाई इससे की हो इस घर में। इसका तो ध्यान भी मेरे पे पड़े है। चुप रह तू, मैं तेरे ते बोली हूँ? तेरे ते कोनी कहंदा कोई बोलण की। दीपक, तू नू बता, माँ ठीक तो हो जाएगी के? बहकी बहकी बात करण लाग गई थी। बाबू नू बोल्या, चाल हॉस्पिटल लेके चालांगे। सीधी एकदम तो न्यू बोली, ना ना, मैं कोन जाऊँ ब्याह में। बेरा ना के हो गया, मेरा तो समझ में ना आ रही किमे। दिमाग में प्रॉब्लम होगी उनका। इसकी वजह तै होया है सारा काम। क्यों, मन्ने के करे है? जब तू घर का काम कर ले ना, तो घर में लड़ाई झगड़े ना होए, और लड़ाई झगड़ा की वजह तै या बात होई है। माँ ने दिमाग में टेंशन ले ली और होगी होगी कोई नस ब्लॉक दिमाग की। हाँ, सारा ब्लेम मेरे पे गेर दे। ब्लेम क्यों था? जो बात सै वाए कहूँ हूँ। इब शॉपिंग तो बड़ी जल्दी कर आई तू, घर का काम हो कोन तेरे पे? अरे वे आगे। आजा। काम तो कर। मैं कहूँ था ना किमे ना हो रहा। तो बाबू नू ही बोले जा किमे ना होया। दवाई दी हो, नू ही दी, फिर पागल है डॉक्टर। थोड़ा बहुत हो जाए। थोड़ा बहुत हो देख, देख, ये भी नूए करती आ रही है। छोड़ इब। तो माँ के दिक्कत सै, चाले जां, तू छोड़ ना बता, रस्सियां तो बांध राखी है। भाई दवाई दे दी। के हो गया ताई? बेटा, ये मन्ने बेरा कोनी कित लेके गए थे। के बताई जी डॉक्टर ने? दवाई दी है 1 महीने की। किमे कोनी, 1 महीने की दवाई दे दी। नू बोला वैसे हो रहा, थोड़ी टेंशन ले रही है। रुक जा ना, कित भाजेगी बे? माँ, तू नू ना करे। अरे, ऐसे तो के बार कही मैंने ते, हैं? देख लो, मेरे धोरै बार बार। किमे कोनी कहंदी बहू तो तने, बुझे हाल चाल। बैठ जा माँ, ऊपर बैठ जा। माँ, मेरे तै इसी के चिड़ हो रही है तने? दिमाग ठीक था जब भी मेरी ए दुश्मन थी, अर इब दिमाग चाल गया तो भी मेरी ए दुश्मन है। नू देखण की जरूरत नहीं है माँ। माँ, माँ के लगा राखी तने? तो के कहूँ? के माँ, माँ लगा राखी तने? हैं? के लगा राखी है? अरे भाभी, के करे बोड़िया के ले? नू करे जो लोग। बावली होगी के माँ जमाए? भाई बावली कोनी। मन्ने नू कही थी, मैं राखण नहीं आई थी। मैं तन्ने पहले बताऊं था। तू है क्या था? किमे कोनी हो रहा। ए बोड़िया, तू भीतर जा। तन्ने देख के चिड़ै है। तू भीतर जा। जा, खड़ी हो। भीतर जा। जा। डट जा ले। वो हंगा दिखाण लाग रही। तू नू कह था बाबू किमे ना हो रहा, देख ले बे। किमे ना हो रहा। भाई, छोड़ दे ना बेटा, मेरा दर्द होवे उरे। के माँ, तेरे तो हाथ लगाते दर्द होण लाग गया, अर इतनी देर तो तू मेरे मारण लाग रही, मेरा दर्द ना होता? बुआ, कै बार कह राखी है, आए, कौन मारे? कौन मारे के? बोड़िया के। माँ। बोड़िया के मारा नहीं। छोड़ मेरे। अरे। ए, माँ। के है? बता। नहीं, सामने बोल ना। दे भाई, मेरे तो बस की ना रही। बोल ही वो। चल, बैठ माँ, बैठ एक बार। बेटा, तू भीतर चली जा, मैंने कै बार कह ली। तन्ने देख के घणी चिड़ रही है यार। अरे बैठ जा ताऊ, पकड़ ले। माँ, एक बात बताऊं, तै तो गजनी ने फेल कर गई। नू कर भाई, मेरी सारी चूड़ी होगी। देख ले। किमे कोनी और पर लिए। नू कर। भीतर जाओ, बोड़िया गई है भाई। जा, दे रोहन, उसको ले थी काट कोरड़ा उस पे चल, इसका बेरा ना के हो रहा है? चुप हो जा, बिल्कुल नहीं बोल रही। पकड़ ले, कदे कौन सा मोड़, के हो रहा है माँ? ठीक सै तेरी माँ, किमे आंट कोनी, दवाई देवां, ठीक हो जाएगी। चाय बना दे। चाय बनवा रहे, जा, जा बेटा, चाय तो बना दे, आज तो बना दे तेरी सासू खातर। अरे देखे, रोला निकला दे घर में। क्यों हो रहा है? इतनी स्याणी लुगाई थी। मन्ने डर लाग। किसका? मेरा डर लागे सै? बावली हो रही। मेरा सींग जावे है। हाँ, किमे कोनी, बैठे आराम से। खून आ गया। हे भगवान, कौन से खून आ गए? मन्ने दिखाओ ना, कित सै खून है? इतने सुई दे, पट्टी बांध दे भाई, पट्टी। पट्टी बांध दे भाई, पट्टी। पट्टी बांध दे भाई, भाई, पट्टी बांध दे। उसके धोरै फोन मिलाऊं, यो के नाश करवा दिया उसने। अर मैंने पहले कही थी। हेलो। हाँ बेबे। छोरा, यो के करवा दिया तने? के हो गया? इब सोण भी कोन द्यो के? सारा नाश हो गया। क्यों? अपनी भाण की नींद हराम करके तू सो आराम तै। वो उस बाबा धोरै लेके गया था, नू बोला तेरी सासू तेरे बस की हो जाएगी। वा भभूती मैंने दे दी थी चाह में मिला के, और मेरी सासू तो बावली होगी। तने बेरा है, सब तै तो रो रो के बात करे है, और मेरे तै चिल्ला चिल्ला के घेटुआ मोसण नै हो रही है। तू मरवावैगा के तेरी भाण ने? एक काम कर, फिर उसे बाबा धोरै चली जा, वो ठीक कर देगा बिल्कुल। मेरे तै नू बता, कती ठीक किस तरह होगी? डॉक्टर के लेके गए थे, इबी कोनी ठीक होई। कोनी कामयाब रहे, तू उड़ै चली जा और वो है ना एक और दवाई दे देगा वो। एक बात बता, किस तरह लेके जाऊं उस बाबा धोरै, किस तरह कहूं मैं नहीं तै? तो कहनी पड़ेगी, या तो ठीक करनी है तो। अच्छा, मैं जाके कहूँ के इब, अक मन्नै चा में भभूती मिला के दी थी, ज्यां तै होगी माँ की हालत। ठीक है, मन्नै कोनी बेरा, देख फोन काट। तू, इसने फोन काट दिया, ये बाबा धोरै क्यूकर लेके जाऊं? मेरे तो समझ में ना आ रही, क्या करूं? हाँ। शर्म आओ थोड़ी बहुत ना। क्या हो गया? हैं? अरे सारी सुन ली मन्नै तेरी बात। वो क्या हो गया? ना, इसी कोई बात ना कर रही थी मैं, वो बस वो भाई। के? के? बोल, ये भी झूठ बोला है? हैं? अरे बात सुना पाछे झूठ। मन्नै माफ कर दो, मन्नै नू ना बेरा था। अरे क्यों माफ कर दूं? उसकी हालत देखे तू, क्या हालत तेरी माँ की? तो मैं क्या करूं? अरे तन्ने तो करया सब किमे, मैं क्या करूं? डूब के मर जा किते पानी पाओ तो। गलती होगी मेरे पे। गलती होगी तो। कोई ना के। करे तो रे सारे। इसी कोई बात कोनी। बोला है? अरे किम बात भी तो हुई होगी। बोला कि यार बता देगी। आए बढ़िया। ना बाबू, वो तो। ए, भी बता दे बेटा। अब शक मेरे पहले था भाई। ये भी कौन बोल लगे? बता दे बोल बाली। तो मेरी गलती क्या है, नू बताओ, क्या गलत करया मन्नै? सही क्या करया तन्नै, है? बता एक बार, क्या करया तन्नै? मन्नै जो करया वो तो गलत, और माँ जो करण लाग रही थी वो ठीक। लेकिन बात भी तो है, बताओगे किमे? बाबू, माँ की जो हालत हुई ना, वो मेरी वजह तै हुई है। वो मन्नै अपने भाई तै बताई थी सारी बात कि भाई, बाबू नै उरै ल्याके एक बार इन्नै समझा जा। माँ मेरे में अर छोटनी में बहुत भेदभाव करे है, सिर्फ मन्नै काम की कह है, उस तै कुछ कोन कहती। तो मेरा भाई नू बोल्या कि मेरा एक तांत्रिक दोस्त है, वो लोगां नै बस में करण की भभूति दे है। मैं आज जब गई तो उस्से के धोरै गई थी, भभूति लेके आई थी और मन्नै चा में माँ तै वो भभूति दे दी, पर मन्नै नू ना बेरा था बाबू, अक वो इतना उल्टा पड़ जाएगा। मन्नै माफ कर दो। इब तेरा हाथ जोड़ा तो ठीक हो जाएगी माँ, हैं? ते तो जरा सी लगी, दिमाग देख किसा हो रहा है। वो और पागल होगी तो वो मैं। अरे मैंने कही थी ना भाई कि मन्नै किमे हो रहा है इसके, ना आज तक इसी बात कोनी होई किमे। दे बाबू, इबी नू करा किमे ना हो रहा, बात तन पलटा। मेरा भाई नू कह था, उस्से के बाबा के धोरै लियाओ, ठीक हो जाएगी, एक बार में ठीक कर देगा। आए बेटा, ये काम करना जरूरी था के, हैं? तो बाबू, देखिए इसकी किसी हालत हो रही है। माँ ने के कमती तार राखी थी। तो नू बदला लेगी के फिर, हैं? मैं सोची मर जा कोई, मर जा फिर कोई। मैं सोची माँ मेरे बस में हो जाएगी अर मेरा कह्या मानण लाग जाएगी। होगी बस में फिर, होगी बस में। पागल हो जा, मर जा, तेरी औरतें बेचेगा। भाई कुलदीप, वो बाबा धोरै ले चाल, कित सै वो बाबा, उसका झाड़ा लुआ ले। लगी, मन्नै के बेरा बाबा का। चलो। चल। चल, पकड़ रे दीपक। चल भाई, आराम तो आ गया चोखा। हाँ। बुलाओ बाबा का। चल बैठ। बैठ जा माँ। अरे लिया, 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 चाचा। लिया। बैठ जा। ये तो डर कोन लगता होगा। ये तो ठीक सै ना, उड़ै तै तो नू कह ब्याह में कोन जाऊँ। माँ, पानी ले। ले, पानी ले माँ। देख नहीं किस तरह करे थी। मैं करूँ थी। देख, ना, हम करा दे, भाई, तेरी माँ ने किमे कोनी बेरा, तू पीछे हो जा। स्याणी, एक बात कहूँ तन्नै? हाँ। बड़ली बहू गेली तन्नै दो बात ना रखे ने, तो आज ये नौबत नहीं आनी थी। बेरा माँ, जो नौबत आई ना, ये तेरे कारण आई है, ठीक है? तो दो बात नहीं करा दोनों बहुआं में, तो ऐसा काम कोनी करा रिया, पागल कोनी। इतने साल तक काम करने वाली बाज बाज रह गए, और वो काल आई थी, वो तन्नै सिर पे बिठा ली, इसका कौन लगी थी मैं? फिर सोची ले मैं भी काबू में कर लूँ, नहीं हो तो टूणे टोटक्यां तै कर लूँ, और वो तेरे दिमाग में चढ़ गई भभूति, ठीक? नए दिन को देखना पड़ा। बहू है ना माँ, बहू है वो, चाहे अमीर हो चाहे गरीब हो, जो सेवा करे ना, बाज बाज काम करे, वह बढ़िया हो है, ठीक है? अब से थोड़ा फिर मान सम्मान भी देना चाहिए, ताकि उसका दर्द ना हो, देख के ना जलन ना हो। जब भी ये काम हो घर में, पार्टी वाले, ठीक सै, ध्यान रखिए बाग। माँ, मन्नै भी माफ कर दे, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। जो तेरे किमे हो जाता तो मैं खुद नै क्यूकर माफ करती? बेबे, मन्नै भी माफ कर दे। मन्नै बेरा नी तेरे तै के के कह दिया। मेरे तै बड़ी थी तू, शायद मन्नै नहीं कहना चाहिए था। और तू टेंशन ना लेवे, आज के बाद बराबर काम करांगे आपे। बेटा, मन्नै भी माफ कर दो, गलती होगी। जो मन्नै थारे में भेदभाव करया, आगे तो कोनी करूँ। श्याम, ठीक सै, कोई बात नहीं। इब आगे भी ध्यान रख ली, तो भी कोई बात ना माँ, जो किमे हो ली वा तो हो ली। ये बात भी ध्यान रखिए बस। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से राम राम। वीडियो तुमने देख ली भाई, एक बहू थोड़ी गरीब सै, एक अमीर है, तो फिर सासू भेदभाव करै है, काम करै है, उसका फिर भी कोई लेना देना नहीं, छोटनी में हेज राखै है, बड़नी नै चिड़ माचै है, फिर वा ल्याके नै टूणे टोटके करै है। ये नॉर्मल घरां में चल रहा है। आप आम देखोगे, सबके घरां में आजकल ये चल रहा है। ये भेदभाव गलत है, चाहे कोई गरीब है, चाहे कोई अमीर है, सब बहू हैं, काम करें घर नै, दूसरा घर छोड़ के आवें, तो उनका ध्यान रखो और ऐसा काम ना करो कि उन्हें मजबूर होके थारे खातर कोई गलत कदम ठाणा पड़े। इतना ही कहूँगा, बाकी तुम समझदार हो। क्यों? ठीक बात सै। और भाई, डीसी हरियाणवी फिल्म नै भाई शेयर करया करो, सब्सक्राइब करया करो, और भाई गूंठा दाब्या करो। और भाई साहब लाइक, कमेंट, शेयर हाँ, दबा के। दबा के मारा करो भाई। बहुत मेहनत करके देख, इतना तमाशा हो रहा है, भगवान ने इतनी झड़ कर राखी आज, जाडा इतना हो रहा है, तमने बेरा है, फिर भी हम शूटिंग करां हां, ताकि भाई हम बढ़िया से बढ़िया मनोरंजन कर सकां और कुछ सीखण नै मिले। हाँ, तो जय हरियाणा। जय हरियाणा।